राम राम, श्री शिवाय, नमस्तुभ्यं संगवारी हो। हमर नया ब्लॉग वीडियो में आप सब मन के स्वागत हे संगवारी हो। तो अब पोरा तिहार आगे संगवारी हो, अउ आप मन जानते हो कि पोरा तिहार के तैयारी एक दो दिन पहली से ही चालू हो जाथे संगवारी हो। तो हम भी मन तिहार के एक दो दिन पहली से रोटी पीठा बनाए के तैयारी करत हन संगवारी हो। तो माँ बनात हवे खुरमी संगवारी हो, तो मैं दिखात हूँ आप मन ला माँ का का करत हे ओला। मैं भी बना लूँ संगवारी हो, अभी प्रसाद वरसाद भूंजत हवे माँ, तो मैं दिखात हूँ संगवारी। अब बेबी ये में झूला झूलत हे, ये दे। काय बनात हस ना? सुसान भूंजत, सूजी। जा। का का मिलात हे? खुरमी बनाए के तैयारी चलत संगवारी हो। अभी भूंजत हन। अउ काय कहिथे? जू में। अउ का कहिथे? खुरमी। अउ कुछु कुछु खात होही। अउ कहिथे, वो नहीं खाए कहीं। कटवा नहीं खाए ना, अउ वाला कटवा कहिथे। वाला की नहीं थे। मैदा की ना? हाँ। अब एला भूंजत हन संगवारी हो घी में। ओकर बाद सब डारबो मूंगफली अउ ते में का का पिसान मिले हवे ना? चावल अउ गहूं। चावल अउ गहूं पिसान ला भूंजथे संगवारी हो पहली घी में, एकदम लाल के होत ले भूंजथे मस्त, पूरा भूरा हो जाथे भूंजा भूंजा, इतना भूंजा गे संगवारी हो। ओकर ये फल्ली भी रखा है। तो अपने कन बचे संगवारी हो, घी बढ़ा गे टिफिन रहिस हे, ना? बिकट कन लगथे घी। तो बने रहा संगवारी हो, का का मिलाथन हमन ह, कैसे बनाथे ओला वीडियो में देखे ला मिलही। तो बने रहो ब्लॉग में। अउ ये दे हमर अतलंगिन बेबी ह झूलत हवे। अरे देख, शिवाय मन कहाँ है नोनी? शिवाय मन हा? शिवाय कहाँ है? हाय, ओदे डाहन हवे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। कढ़ाई के संगवारी हो, अब खुरमी बनात हन संगवारी हो, अतना बचे हवे, अतना सेका गे हवे, ओहू सेका गे हवे। एला बना के रखे हवे अभी, अउ तेल में सेकात हे संगवारी हो। पूरा दिन भर लग गे संगवारी हो। ए मन होत हे दोनों भाई लड़ाई होत हे, मेरे का हो गे, का हो गे? ए लड़ाई हो संगवारी हो ए मन हा। वो देखा तुमन ला, काबर लड़ाई होत हो कहा? काबर लड़ाई होत हो? वो देख शिवाय दिखत हे। हे दे देख, ये कार बर लड़ाई होथे संगवारी हो दोनों झन। दिखत ना शिवाय हा? हे ते देख। अब खुरमी बनात हन संगवारी हो, अतना बचे हवे, अतना सेका गे हवे, ओहू सेका गे हवे। एला बना के रखे हवे अभी। अउ तेल में सेकात हे संगवारी हो। पूरा दिन भर लग गे संगवारी हो। ए मन होत हे दोनों भाई लड़ाई होत हे। मेरे का हो गे? का हो गे? ए लड़ाई हो संगवारी हो ए मन हा। वो देखा तुमन ला। काबर लड़ाई होत हो कहा? काबर लड़ाई होत हो? वो देख शिवाय दिखत हे। हे दे देख। ये कार बर लड़ाई होथे संगवारी हो दोनों झन। दिखत ना शिवाय हा? नहीं, देखो, का बनात माँ हा। भैया, बइला भरे बर बनात हन संगवारी हो, ये हा काली जोर नहीं, सगा मन के जोरे बर बना डरे हन। एला घिउ में मोहन करत हूँ। ये हा भोग लगाए बरे बइला मन के, ये दे। नांदिया बइला। नांदिया बइला के मोआ गे दे। देखो संगवारी सब डलही। बता माँ का का हे। वो खारी जो हे। एक खारी डारत हूँ, ये दे। ए बादाम ए संगवारी हो, ये दे बादाम। अब ये नरियर ए। नारियल। ये दे नरियर। इलायची पाउडर ए संगवारी हो, थोड़ा से शक्कर डाल के पीसे हो। ये दे, अब ये दे हा काजू ए। काजू संगवारी हो, देखो, स्पेशल टेस्टी बनही। ये दे हा तिली ए संगवारी हो, भूंजे हो तिली ला धो के मस्त। ये दे, ये दे, अब ये दे हा मूंगफली ए, अउ डाल डरे हो मूंगफली काली के भूंज के रखे रहे हो। अब ये खोबरा ए संगवारी हो, ये दे खोबरा, ये दे। अब ये सबको ला मिला के खमसहूँ, त शक्कर ला वो दे, अइहा करे, गरम करे, तेला डाल के एला कहा संगवारी, चाशनी। शक्कर के चाशनी। तुमन कइसे बनात हो, कमेंट में बताओ। हमन इसने अलवा जलवा बनाथन। छत्तीसगढ़ के देहात के आतान संगवारी हो, ये दे, ये बना लेथन, बेटी माई बर जोरथन। परंपरा चलत हे पहिली से। नहीं, ठेठरी भी बनही ना। ठेठरी बनाबो, हाँ, अभी ठेठरी नहीं बना है। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठेठरी बिल देखाबो वीडियो में। तो देखो संगवारी हो अभी। चाशनी शक्कर के। अतना में कतना कन शक्कर लग जाथे माँ? मतलब ये के किलो के होही ये? ये ह 1.5 किलो होही पिसान ह, एमे आधा किलो ले ज्यादा डारे हे। 1 किलो, आधा किलो डराए हे शक्कर। तब मीठी रहिथे, चाशनी असन रहिथे त। मैं गुड़ नी डारहूँ, घी डाल देथों। देखो संगवारी भी मिक्स करत हे। ओकर बाद एला बनाही गोल गोल। हे राम। धूप निकलत संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। सुबह के टाइम हे, 7:30 बजे हे। अब महू नहा डाले संगवारी, नहा खोर के तैयार हो गए हूँ, बनाना वनाना लगहूँ। तो बने रहो संगवारी। संगवारी हो, एक चीज ला खुरमी में डाले बर भुला गे रहें, काबर कि रवा अंदर में माड़ी। तो देखो संगवारी हो, घी डाल के हल्का से भूंजत हे, रवा भी डाल दी मैं, है माँ? हाँ। तो अंदर में रहिस संगवारी हो सामान, तो अभी निकाले हूँ। अभी भूंजत हे घी डाल के, शुद्ध घर के घी, गाय के। बहुत अच्छा रहिस ना माँ घी में। अब नहीं सिरा गे, खवई अउ ज्यादा कम कहाँ के 5 किलो है। अभी बचे 5 किलो। हाँ, वो तो घर में। अलग से उधर नहीं पता ही नहीं है। बिकट खाथे संगवारी हो हमार सब्जी। लेकिन ये कैसे बंद ही दिखत? बंद नहीं है, भुंजात हे, जरा नीचे तक कनी दिखत हे लाल लाल। धीरे धीरे एक कन बढ़ा देता। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में, अभी मेरा ही। तो संगवारी हो देखो भुंजा गे, अब एले में डालही, लाल हो गे हल्का। मिलात हे, प्रतिमा के भी आगमन हो गे। मैं संगवारी मन ला शुभकामनाएं। संगवारी मन ला पोला तिहार के बहुत बहुत बधाई हे, नंदिया बइला तिहार के संगवारी हो। तो बनात हन अभी खुरमी। तो ठेठरी भी बनाहूँ संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। लइका मन एक से एक प्रकार के ठेठरी बनत हे हमर घर। देखो संगवारी हो, मिक्स हो गे। तो संगवारी हो देखो, अब बनात हवे। मैं टोकरी धरे हूँ संगवारी हो, ये भी खसक जाथे एकदम। नहीं कहीं छोट रख, कहीं बना रखते रखते। तेकर से। मस्त है, डिजाइन निकल के दिखा तुमन देखो। तीन बना सा। अरे हो ना, एला। वाह। ये रे पूरा काली जर के बना दिस। देखो संगवारी, मस्त पतला पतला। मैं चक्का संगवारी देखो, मोर से कैसे बनी तेला। मैं ज्यादा छोटे से बनात संगवारी, माँ से अच्छा बने। ये देखो, बने बने। तो संगवारी हो, अभी चला देखो, ठेठरी के बर बेसन सानत हे, अउ एला पहिली से बना के रखे, सान के रखे संगवारी हो। अब मोनाली बनात हे ना, मोनाली देख, इतना ले बना हे। शिवाय पोहा खात ना बेटा, पोहा खात हे तेरे? गाँव यहाँ चल रहे ना शिवाय गल्ली मोर सन। बाबू ह नांदिया बइला बनात संगवारी हो, देखाहूँ। देखो, ये दे, के ठन बनही बाबू? तीन ठो। शिवाय चलाही, शिवाय चलाही, नोमी चलाही, ये दो आगे माँ। सब बरहू एक एक ठन ढेला तुम्हारे, एक ठन तोरे, एक ठन मोरे, एक ठन मोनाली के, अउ माधवी बर नइ हे। अभी का तैयारी चलत तोर? सब्जी बना संगवारी हो, एखर पोहा खाए बर प्याज काटा हो। देखो संगवारी, अभी सुबह पोहा, पहली पोहा बनात हों काबर, गरमा गरम पोहा। बहुत दिन के बाद खाथन पोहा। अभी खा रहे हैं बाबू के सब्जी के। काय काय बनात हे? सांप बनात हे का? वो काय? वो चश्मा बना हे, देख ले। ले। देखा काय बना? मोलू बना हे। ये दे। ए शिवा, खा तो ला। तो बने रहो संगवारी ब्लॉग में, पोहा खाहूँ महूँ हा। अभी शिवाय खात हे। चल पोहा खाहू का, चलाओ नोनी। संगवारी हो, ठेठरी खुरमी बनत हवे अब। अब ए मेर आगे नौ मेर ले, अब मैं सेकत हों संगवारी हो, खुरमी ला देखात हों। पूजा के खुरमी ला गोल गोल बन गे संगवारी हो। देखो मस्त दिखत, एकदम धीमी आंच में सेके लगथे संगवारी हो, धीरे धीरे। एकदम पेड़ा असन दिखत हवे, मिनी पेड़ा असन दिखत संगवारी हो, देखो। अतना अभी एक घना सेक डरे हों, अतना बचे हवे। अभी ती चलत हवे ठेठरी। मोनू मन नहा डरे संगवारी हो, स्कूल जाबो कहिके, तहन छुट्टी हे करके पता चलिस, मोनू खुश हो गे। अभी नाश्ता नहीं करे, अउ इतना बनात हे मोनू, है ना मोनू? देखो खाली स्माइली वाले। कल के बनाहूँ कि खात से दिखा, मोनू के रंग रंग के देखो। ए बेटू एकदम मस्ती करत हे। अब इधर बैठा हे शिवाय पापा। दिखा मोनू काय के बना, देखन दा। ये रे, ये रे, ये रे, मोर बेटा गिर। मोनू बना हे, स्माइल वाले बना हे संगवारी हो। कल बनाए रहूं ब्लॉग। कितना कन बन गया, एक झन आत हे बासी खात खात। बासी, बासी रे। ए दे, ए दे। एती देखो। चलो, बइला तिहार के, बइला तिहार के बधाई हो कहि दे। बेटू। उती जा बेटा, उती छीत भी मत। मोनू जान रहा है। ए गुनगुन संगवारी हो, इधर बैठे हे माँ। एकदम फास्ट बढ़थे कहिथे संगवारी हो, लेकिन एकदम हाथ स्लो चलत हवे। के ठन बरे? तीन ठो। माँ सानत हवे। हम तो एकदम आगे बैठे। ते के ठन बरे हस? नाइन। कतना बरे हस? पाँच ठन बरे हूँ। नाइन, नौ, नाइन, नौ ठो। रहो संगवारी हो ब्लॉग में, हम बाबूजी बइला तैयार करत हे, ओकर बाद ओला भी देखाबो हमन ह। लइका मन एकदम खुश हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, देखो अभी प्रतिमा बरत हे। ठेठरी बरत, ठेठरी बरत संगवारी हो, अतना बड़ रूम हे। अतना बरे हे, मन बचे हे, वहाँ में भी बरत हे, हमारे घर आते अलग से में रखे हे। और मन बरत। मन बरे। देख, देख, हमें बनात हे एकदम मस्त। देखो संगवारी हो। ऐसे ऐसे बनात हे हमन ह। और मैं जात हूँ संगवारी हो बाहर। कहाँ जात हस? ये देखो संगवारी हो, एकदम सुंदर ठेठरी। मस्त। काय से का चीज खा देता हूँ। हाँ, इतना तेल डालिस हवे, ठंडा हो गइस थोड़ा सा, वो अतना ला अभी निकाल डाले हे। तो एला मोला देख लो। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, बरही बिचारी अभी 1 घंटा। तो संगवारी हो देखो, हमर नांदिया बइला ला सजा के पूजा पाठ करिस हे संगवारी हो, मस्त दिखत हे देखो। जांता चूल्हा नांदिया बइला दोनों जोड़ी हरे संगवारी हो, पूजा पाठ हो गे। कइसे दिखत हे बताहू कमेंट में। ये मन ला चलाही शिवाय मन संगवारी हो तहन। तो बाबू अभी गिस हे पूजा पाठ करके। हमर देवता रूम में संगवारी हो, कृष्ण जन्माष्टमी वाली वीडियो में भी दिखाए रहों आप मन ला। कृष्ण भगवान संगवारी देखो। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। हमन तो मस्त मनात हन पूरा त्योहार। आप मन कइसे मनात हो बताहू कमेंट में। संगवारी हो, एमन चलात हवे बइला, नंदिया बइला ला संगवारी हो, एदे दोनों भाई बर हरे। इखर मन के बइला ल पहिली देखात ना। ए दे शिवांग बइला से उलंड गे। ए नवनीत के बइला खड़े हे संगवारी हो। हाँ, सीधा कर बेटू, सीधा। ए कान्हा। हाँ, चलो, चलो, एकदम दौड़त हे, आहा दे। चल ना रे, शिवा। चला बेटा। ये शिवा के बइला अच्छा भागिस भैया। एती आओ, जल्दी आओ, आ बेटा, आओ ना रे, आ जाओ वापस, आ जाओ वापस। ये शिवाय आ रहा है, शिवाय, ये अच्छा दौड़ रहा है शिवाय के बैल। चलो, चलो। नहीं बेटा, टूट जाही, नीचे गिरही, आ जाओ, ऊपर आ, ऊपर आ, ऊपर आ जाओ, ऊपर। तो संगवारी हो, हमन बहुत अच्छा से मनाहन पोरा तिहार। अउ आप मन कैसे मनाहो, कमेंट में जरूर बनाओ। फिर मिलथन नया ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।